अविनाशी, अविनाशी वर मैं किया, हिरदै रह्या समाय। राना कहे जनमे मरे, सो वर बरे बलाय। 25 लोकां करे है नर नारी, 25 लोकां करे है नर नारी। आ राना क्यों रहो कंवारी, आ राना क्यों रहो कंवारी। काम काज को तिण कोनी तोड़े, काम काज रो तिण कोनी तोड़े। ऊभी हाथ राम जी ने जोड़े, ऊभी हाथ राम। श्री राम जय राम जय जय रामा, श्री राम जय राम, श्री राम जय राम जय, श्री राम जय राम जय। राम नाम, राम नाम, राम नाम लीजे, राम नाम, राम नाम। राम जी ने रट रट राम रस पीजे, राम जी ने रट। राम नाम, राम नाम, राम नाम लीजे। राम जी ने रट रट राम रस पीजे। श्री राम जय राम जय जय रामा, जय जय रामा। बोले रानाबाई जी महाराज की। रानाबाई जी ने कहा कि ए पिताजी, मैंने अविनाशी वर किया है, जो कभी भी समाप्त नहीं होने वाले हैं, ऐसे परमात्मा को मैंने वरा है। हृदय रह्या समाय, वही मेरे हृदय में समा गए हैं। राना कहे जन्मे मरे, जो जन्म मरण के चक्कर में आने वाले हैं, वो वर बरे बलाय, वो वर मैं कभी भी नहीं वरूंगी अब। और मेरा जन्म मरण ही मिट गया, मैंने परमात्मा को पा लिया है, अविनाशी सत्ता को पा लिया है, फिर मुझे अन्य वर वरने की आवश्यकता नहीं है। ऐसे रानाबाई जी ने कहा और रानाबाई जी भजन में लग गए, साधना में लग गए, ध्यान भजन कर रहे हैं रानाबाई जी महाराज। अब रानाबाई जी महाराज की साधना आगे बढ़ रही है, बहुत दिन बीत गए। रानाबाई जी के शरीर का जो है समय, उम्र जो है वह 20-21 वर्ष हो गई। और 20-21 वर्ष मंझ जवानी होती है, और जवानी में भजन किया हुआ बरकत बहुत अधिक लाता है। बाल्यकाल में भोळप होती है, इसलिए वो इतनी समझदारी ऊं भजन वे कोनी। बुढ़ापा में शरीर कमजोर हो जाता है, पीड़ा होती है शरीर में, आराम ऊं बैठ नहीं सकते, दर्द होता है, इसलिए वैसा भजन हो नहीं पाता। और भजन तो जवानी में अच्छा होता है, जवानी में दम लगा करके और हठ करके साधना कर सकते हैं। इसलिए तो कई जगह महात्माओं ने कहा, जोबन थकां भज लीजियो, जे जन करणा भेळा रे, जोबन थकां भज लीजियो, जे जन करण। आ काल बुढ़ापो आवेसी, काल बुढ़ापो। ओ मन वो धरेला नहीं धीरा रे, राम भजन करे। जोबन थकां भज लीजिए, जे जना करणा भीर। जेजमाना देरी मत करजो के, देरी कर दी तो बाद में फिर भजन नी वेला। काल बुढ़ापो आवसी और मनवो धरेला नहीं धीर। आप में से लगभग यहाँ पर 90% नहीं, 95% बूढ़े लोग ही बैठे हैं। आप सबका अनुभव है कि 4 घंटा आसन पर नहीं बैठ सको और दर्द होता है शरीर में। कुर्सी बिना ही कई बार बैठीजे कोनी, बैठनो पड़े कुर्सी माथे, की हरे री बात है। तो भी यहाँ के समिति के सदस्य जन है, कमो कम 10-15 कुर्सियां की व्यवस्था भी करी है राजीव नगर सेक्टर A में। देखो, देश देश में सुन रहे हैं, व्यवस्था भी करी कि वे भी सुन सके। बुढ़ापा में वां बरकत नी आती भजन री। हालांकि यो नी हारणो, यो निराश नी होणो कि अब कांई करां भजन नी वे, ना ना। शरीर है बिल्कुल जर्जर वेगो, एकदम उठीजणे री हरदा कोनी, पछे भी वो राम राम चलतो रहे, राम राम राम, वो भी लेखे में आ रियो है। और आखिरी टाइम रे में वा सुरती नाम में रहेगी तो कल्याण हो जाएगा, इसमें भी कोई दो राय नहीं। इवां तो हिम्मत नी हारणी कि बुढ़ापा आयगो, अब कांई करां, अबे तो भजन वे कोनी। एक महाराज ऋषिकेश में रहता, वे 5 मिनट ही माला कोनी फेरता। मैं कियो, महाराज आप कणे नियम करो? बोले, म्हाणो टाइम बीत गो, अब नी वे म्हाणो के, थे करो के अनुष्ठान। मैं कियो, महाराज अच्छा। फिर वे टीवियां देखे और गप्पां लड़ावे और सब है जिको आनंद लेवे बे, चटपटा खाणा हाणा वो जो भी है। मैं कियो, देखो, बे हकीकत में यूं मान ली के बुढ़ापा में भजन कोनी वे के, धारणा कर ली ई वास्ते। अगर चावता तो वे रामसुखदास जी की तरह आखिरी समय तक भी राम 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 स्मरण करता। स्वामी जी है, उन्होंने धारणा कर ली कि मैं आखिरी टाइम तक प्रवचन करूं, सत्संग करूं, राम राम करूं। और वे शरीर छोड़े उणूं एक दिन पहले मैं वहीं था ऋषिकेश में, स्वामी जी के दर्शन किया। और आखिरी ग्यारस से दिसम के उस दिन, ग्यारस का शरीर त्यागा स्वामी जी ने, सुबह ब्रह्म मुहूर्त में बैठ करके आराम से शरीर त्याग दिया। दिसम का उन्होंने दिन में 2-4 बजे बीच में प्रवचन सत्संग सुनाया लोगों को, बोलो तो धारणा ही बनी। और राम राम भी करते और पूरा होश, एकदम चेतना। तो ऐसे कोई धारणा कर ले, बस राम राम करां, भले ही शरीर है, अड़ने पड़ियो है, गोडा दुखे है, ऑपरेशन करियोड़ो शरीर है, और भी कई चीजां, लेकिन राम राम करना कुण रोक सके? डॉक्टर रोक सके, शरीर रोक सके, पीड़ा रोक सके? नहीं रोक सकता मेरे को। यूं मान परा राम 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 करिया जावे, तो वो राम राम भी लेखे रे मांयने है। और पशु जूण में गया पछे भले कितो ही टोकड़ियो है ज्यूं एकदम ताजो बढ़िया, एकदम फन्नाटे दौड़े दूध पियाड़ ने, बे राम राम गिणती में कोनी, वो कर ही नहीं सके। वो पशु जूणी में गया पछे वो शरीर चाहे केड़ो ही है, स्वस्थ है, जवान है, बूढ़ो है, बे राम राम करे ना जिका गिणती में आवे। ई वास्ते निराश नहीं होणो कि भाई बुढ़ापो आयगो और अब राम राम कोनी वे। नहीं, नहीं, करिया जाओ राम राम। हालता, चालता, उठता, बैठता, खाता, पीता, राम राम, राम राम, राम राम, राम राम करता रहो। पर जवानी को रस तो अलग है भाई। जवानी रे मांयने जिको राम भजन रो रस है ना, वो निराळो रस है। बीरो महीनो केंद्र खुले, मांयने है जिको और अमृत रा प्याला, झरणा झरे मांयने कई तरह का प्रकार रा, और जवानी रे मांयने जिको अमृत रो खजानो है नी, वो प्राप्त कर सके। मांयने सहस्र धारा झरे, तो रानाबाई जी महाराज मंझ जवानी रे मांयने आ सुमरण चाल रियो है और आनंद ले रिया भजन रो, और अपणे हाल में मस्त है। दुनिया री कोई फिक्र नहीं, कोई परवाह नहीं वेने। एड़ी टेम रे मांयने अब दुनिया चुपचाप बैठे कांई। जिका गांव रे मांयने चौवटा रे माथे फालतू रा बैठा लोग, पछे फालतू री बातां करे वे। और सिटी रे मांयने ज्यूं बड़ी बड़ी सिटियां वे ना, बठे तो लोग कहे हैं कि आपरा हाल में मस्त रहे। बेण वां तो सारी दुनिया है तो अपणी है, न्या अपणा कोई कोनी के, यूं है। नहीं तो बेण कोई राग, नहीं कोई द्वेष। बेण कोई आसपास पड़ोस में चलगो वे तो कोई फिक्र ही नहीं, घर में बैठा रोटियां खार मजा करे, है ना। बड़ी बड़ी सिटियां में तो ऊपरला माळा रे मांयने कोई चलगो वे तो नीचला माळा लगे अपणा तो हा कोनी, कोई पता नहीं कांई टकी रही है, बे अलग ही उत्सव मनावे। और गांव रे मांयने जको बे गांव रा हगळा भेळा वेवे अन बेण मांयने अलग ही रीत रिवाज, गांव में कोई लाश पड़ी वे तो कई नियम राखे कि अठे भोजन नी करणो जब तक जलावे नी जद तक, अर बे कई प्रकार रो एड़ो है जिको बेणी भावना और गांवां ही है जिको बेणो अलग ही रीत रिवाज वे, अलग अलग गांवां रा अलग अलग रिवाज वे। और गांव रे मांयने प्रीति भी अधिक वे मिनखां में, गांव रा लोग में श्रद्धा भी अधिक वे। पर गांव रा लोग है जिका भेळा वे ना बातां भी अधिक करे वे, निंद्या भी अधिक करे, गप्पां भी हली लड़ावे। और काठी है जिको हुनी बातां बेण कने मिल जाए। थे कई केवो के महाराज कियो है, हकीकत रे मांयने बेण कने पोची बातां भी हगळा ऊं हली मिली वे। और कोई बात फैलावणी वे नहीं, तो ई गांव रा छेड़ा ऊं हरू वे जो बी गांव रा छेड़ा में तो एक आधा घंटा में तो पूग जाए बे बातां। और पूरा गांव में किचकिच वे तो हगळा ही। सिटी रे मांयने एक घर ऊं दूजा घर में बात कोनी जावे, बा उठे तक ही रेवे। तो गांव रा लोग अबे वे दूजा घरां रो ध्यान राखण आळा कि भाई कुण परणीज्या, कुण नहीं परणीज्या, किरे घर में कितो धन आयो है, कित्ती कमाई करे। एक गांव रे मांयने तो एक जणो मकान बणाई लियो तो कहते वो रिपिया कठूं लायो के, इरे कमाई तो इत्ती ही के। बे आंगळियां माथे गिणती राखे दूजा ने घरां री के आ, ए रिपिया इत्ता न इत्ता, पछो लायो कठूं है। खोज करो के उधार कित्ता लिया है। हगळो दूजा रे घर री पंचायती एक आदमी राखे है, घर घर में आ लागोड़ी है। तो हरणावा तो एक गांव है, छोटो गांव। तो पचलोका करे है नर नारी। अब नर नारी लोग लुगायां हगळा चर्चा करे कि राणा बाई जी, आ राणा कंवारी क्यों री, कांई कारण है, कीकर निभी इनो, उम्र लंबी घणी है। अब यूं ठा कोनी, राणा बाई जी कियो, अभी क्षण भर रा ही भरोसा नहीं है, भजन करोड़ो, वो शरीर रो कोई भरोसो नहीं है, कणे ही छूट जावे। पर लोग है जिका यूं बहम घाले कि उम्र लंबी घणी है, उम्र कीकर पाकी, हाल तो मुंडो काढ़ियो है उम्र, हगळी हाल उम्र लारे पड़ी, यूं कांई ठा कोई देखे 1000 बर री उम्र पड़ी वे लारे, वो डर पड़ जावे। वो डर नहीं वे ना, तो आदमी कमावे भी कोनी, वो भी डर वे के यानी हाल तो मानो उम्र हगळी लारे पड़ी है के कमाओ के। तो गांव रा लोग मिल परा ने बातां करण लागा तरे तरे री। आ राणा क्यों रही कंवारी? काम काज तिणको नहीं तोड़े, ऊभी हाथ राम ने जोड़े। के काम काज रो तिणको ही कोनी तोड़े, के काम करिया बिना तो राम जी किने रोटी दे के। बे लोग बातां करे कि देखो, आपां सुबह उठ परा न कमाई करने जावां, जणा ही तो आपण कने है जिको अनाज है, वस्तु है, रुपया पैसा आ रिया है ना, मेहनत बिना तो कीं आवे कोनी के। पर राणा बाई जी तो कीं मेहनत ही नहीं करे, मेहनत बिना खाई कांई बोलो। आ चिंता सबऊं मोटी वेवे। मारवाड़ियां ने सबऊं ज्यादा आ चिंता वे। ई वास्ते बे संग्रह भी करे और कने राखे कुछ दो पया। पर राणा बाई जी तो ऊभा ऊभा राम जी ने हाथ जोड़िया ऊभा रहे, राम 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 प्रभु, राम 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 राम। भगवान ने नमस्कार करे राणा बाई जी महाराज, भगवान की भक्ति में लीन है। पर दुनिया अठीने बातां हरू कर दी बहुत सारी ने, आय आय ने लोग हमजावे राणा बाई जी ने। हुदा बैठा राणा बाई जी है, बेने आय आय ने बे बातां तरे तरे री हमजाई। कांई हमजावे? बिना कमाया आ कांई खासी, राम किसी रोटी दे जासी। कोई के आ मांगर लासी, अब देखां इणकी निभ जासी। राम किने रोटी दे जावे के? अब भरोसो नहीं है दुनिया ने, जण बे केवे राम जी रोटी देन थोड़ी जावे। जबकि हकीकत में ने राणा बाई जी जैसा भरोसा हो तो भगवान भोजन देने के लिए आ जाते हैं। इतो भरोसो वे तो इतना भरोसा करके बैठ जाए तो भगवान वास्तव में भोजन की व्यवस्था करते हैं। अनेक भक्तों का प्रमाण आता, बालखिल्य आदि का, और भी कई ऐसे भगत हो गए जो विश्वास करके बैठ गए और भजन किया। उनके लिए भगवान है झोली लेके आए, उनके लिए भगवान हली रहे, उनके लिए भगवान भिक्षा लेकर के आए, उनके लिए भगवान ने दाल चावल की व्यवस्था की। चारण परिवार में ईश्वरदास जी महाराज बड़ा महापुरुष वेगा, यात्रा करण वास्ते द्वारका जावता और भगवान रो पूरो भरोसो हो बेने। रस्ता में दाल हाल है जिको कम पड़ गई, निट गई, मतलब बद गई। तो टाइम होगो भोजन रो, तो ईश्वरदास जी महाराज कियो, काका जी, काका जी रो नाम आसोदास जी, कियो काका श्री देगची चढ़ाई दो आपां न पाणी उकाळो, अपने आप राम जी लाई उर देई के। आसोदास जी कियो, भतीज सा यूं थोड़ी वे, कियो सब भगवान रो भरोसो है, राम जी है जिको पुरण आळा है, आपां उकाळो तो सही, कीं कीं व्यवस्था वई। हांडी रे मांयने पाणी उकळण लागो के भगवान देखियो, देखो भरोसो करियो म्हारो। भगवान है और यात्री रो रूप बणाए परा और रस्ता में आता आता कियो भूख लागी है रे कांई करां। अब भगत ने भूख लागी जणा भगवान ने भूख लागी। भूख लागी है, थोड़ा घणी म्हारे कने दाल चावल है ने थोड़ा घणा थाणे कने कांई व्यवस्था है? बे कियो म्हाणे कने हांडी है, थाणे कने? कियो म्हारे कने और कीं कोनी, दाल तो है म्हारे कने। बे दाल लाइन उर दी। दाल, चावल, खीचड़ी बढ़िया ताजी पकी, भोग लगाया भगवान के, ठाकुर जी के। प्रसाद पाया, ठाकुर जी ने भी पाया। थोड़े से दूर जाकर के वे भगवान अंतर्ध्यान वेगा। ईसरदास जी कियो, देख लो भगवान आया, देख लो, अपण सामी कठीने एकदम वे अंतर्ध्यान वेगा के। आसोदास जी कियो, ओहो, देखो, देखो, भगवान किण तरह हूँ देवे है। अब मैं भगवान ने आठूं ही डंडोत करतो जाऊं द्वारका के। और आसोदास जी उण दिन ही है, उण टाइम ही डंडोत करता करता गया। जैसे कोई रामदेव जी रे जावे न कोई गुरु जी रे जावे, डंडोत करता करता, एक डंडोत फिर दूजोड़ी डंडोत, यूं डंडोत, डंडोत, डंडोत। आसोदास अगम री आसा, कनक डंडवत कीनी बहु दासा। ईश्वरदास राम जी रा प्यारा, हरि कथा कथिया अगम अपारा, हरि गुण कथिया अगम अपारा। बोलो भगत और भगवान की, बोलो ईश्वरदास जी महाराज की। विश्वास हूँ भगवान आया और वेने चमत्कार दिख्यो और आसोदास जी कनक डंडवत कहलाए। भगवान रे द्वारका में पहुंच्या, जद तक वे कनक डंडोत करता गया। बोलो। और वेणो नाम भक्तमाल में है। ईश्वरदास जी रा सगा काका श्री आवे, विश्वास कर लियो। ऐसे ही रानाबाई जी महाराज ने पूरा विश्वास कर लिया। इत्तो विश्वास रानाबाई जी ने, दुनिया ने विश्वास नहीं, जण दुनिया कहवे के राम किन्ने रोटी देन जाए के, राम जी रोटी यूं देन थोड़ा ही जावे के। अब लोग समझे उनवाद आया रानाबाई जी ने। कोई के परण मत कर पन्ना, जब मन मांय विचार्यो राना। अब तो बैठ एकांतर जाऊं, तो दुनिया सूं लार छुड़ाऊं। बोलो रानाबाई जी महाराज की। पूरा गांव में आई कांई कांई चल रही है बस। रानाबाई जी रे बारे में बोल रिया, रानाबाई जी ने हमजावण आवे, कोई कीं कह रिया, कोई कीं कह रिया है, कोई कहे ब्याव कर लो बाई जी, कोई कहे